दिखत नहीं हे ते हा। कल्लू, ये भाई कल्लू। ये दूनों बाप बेटा कहाँ गे? कहूँ दारू पी के निपट ऊपर थोड़ी गे? अरे कुकुर, अदा, नहीं, नहीं, अइसना तो नहीं हो सके। अरे डेमचुल बेटा। अरे वाह काका, अब कतना टाइम के चिल्लात हों मैं, हाँ? मैं तो तुमन के बारे में अनबन घलो सोच डारे हों। अनबन झन सोच रे भैया ते, हाँ? अरे का बात काका, दू-तीन दिन ले तुमन गांव में दिखबे नहीं करे हो, कहाँ चल दे रहा गा? काला बताबे रे डेमचुल बेटा, अब गांव गतौरी तो गिंदरे ला परही न रे। गांव गिंदरबे, अइसे का प्रॉब्लम आगे गा काका? कहूँ विचित्र बात करथस रे डेमचुल बेटा, अब गांव तो किंदरे ला परबेच करही न रे, अब बिहाव उहाव तो घलो करे ला परही न। सरम नहीं आय रे सारा काका, नहीं तो तोला। इनके तीन-चार ठा दांत ह बांचे हे, ओकर बावजूद ते बिहाव करहूं करथस। सरम आना चाहिए काका, तो सरम आना चाहिए। अबे साले भोको चांद, मोर बिहाव के बात नहीं करत हों रे, कल्लू के बात करत हों, कल्लू के। त तहूं काका, वही ला सोझ बाय नहीं बोल सकत गा, ते तो घुमा घुमा के बोलथस, ओकरे खातिर भोरहा हो गे। भोरहा हो गे करत हे साले कुकुर, नहीं तो इतना चिल्ला चिल्ला के मोला बखाने हस, वो ह तोला बने लगिस हे। ले ना काका, तहूं मोर से गोठियाथस ना, अब पूरी पूरा बात ला गोठियाय कर, नहीं तो आज तो गारिया बस दे हों, का पता आन दारी कभू तब्बल उब्बल लेके आहूं त के। साले नवजतिया नहीं तो। ए बाबू, रुक। मोर संगवारी कती हाथ बढ़ाए से पहिली ते सोच लेबे। तोर संगवारी ला मैं काही नहीं बोलत हों रे मोर बाप, तोर संगवारी तो खुद गलतफहमी के शिकार होके मोला बकत हे। वो ह बकत हे तोला त बकेन दे, थोकन बकाई ला सुन लेबे त तोर उमर नी घट जाए, जान डरे। एक बात बता तो रे बेटा, तेहा सही म मोर औलाद हरच रे? ये सब मैटर म मैं नी पड़ंव, जा मोर दाई जगह पूछबे तेहा। अरे वाह डेमचुल भाई, 3 दिन ले गांव घूमे हों यार मैं, 3 दिन ले। अबे, तोर दादा बतात रिहिस हे, तोर बर टूरी खोजे जात रिहिस हे, त एको झन टूरी ला पसंद करिस बेटा? नहीं, नहीं यार डेमचुल भाई, तहूं कतना कतना सवाल ला पूछथस निपोर। ले चल चल, सवाल ला नहीं पूछंव, खाली हे त हमर खेत काम करे जाबे ते, हाँ? अरे हाँ, अब बिल्कुल चल देबो ना डेमचुल भाई, बिल्कुल चल देबो। लेकिन 300 रुपया रोजी चलत हे, त 300 रुपया ले 1 रुपया कम नहीं लन। अरे मोर दादा, हाँ, 300 रुपया दूहूं तोला, ठीक? हाँ, त फेर महू ला काही के प्रॉब्लम नहीं हे। खन के निकालबो, चल। प्यार दे बर आए रिहिस, इनकार हो गे जी। देख रे करिया भाई, ये इतना खेत के हरे हमर जाने, ये जम्मो ला निकालना हे। वो ह तो ठीक हे डेमचुल भाई, लेकिन एक बात बता तो मोला, तुमन बीजा ला गलती से ऊपर म गड़िया डार रहा का गा? जम्मो मूंगफली तो भग भग ले ऊपरे म दिखत हे। अरे कुकुर, शरम नहीं आगे नहीं तोला? रे, वो इतना बात नो हे। देख, परो दिन पानी गिरिस हे ना, त पानी इतना जोर से गिरिस हे, ओकर संग म हवा गर्रा घलो रहिस हे, वही म ना जरी के जितना माटी रहिस हे, जम्मो उड़िया गे रे भाई, पूरा मूंगफली भग भग ले दिखत हे। तभे तो मैं कहत हंव यार, अइसना मूंगफली कोन बोथे कहिके। देख ना, एको ठा मेहनत नहीं पड़े, जम्मो के जम्मो मूंगफली ह निकल जाही। अब भाई हव रे, ओकरे बर तो मैं तोला लेके आए हंव रे, तोरो दू चार पैसा बन जाही कहिके। हाँ, हाँ, बने करे डेमचुल भाई, बने करे। अउ हाँ गा, अब भौजी अउ काकी ह नहीं आत हवय? आही ना बे, आही, आही, तोर भौजी आतेच होही। अउ अम्मा ह ना, अब भात साग लेके आही, मंझनिया कन आमा पेड़ के नीचे म बइठ के खा लेबो, अउ फेर काम म भिड़ जाबो। You are right Demchul भाई, you are right. वइसे काकी ह काय साग लेके आही? मैं ह तो अम्मा ला बोले हंव, इड़हर साग लेके आबे कहिके, वो कोचाई पत्ता वाला। हाय, कोचाई पत्ता वाला, त ले ना यार डेमचुल भाई, जल्दी जल्दी काम बूता ला कर देथन। ये दुनिया टाइप काकी आही त भात ला खा के आमा के छांव म सूत जाबो। हाँ, इहू बन जाही रे भाई, इहू बन जाही। लेकिन देख भाई, चोटाई उटाई अउ गद्दारी उद्दारी झन करबे ना रे भाई। का बात करथस डेमचुल भाई, घर के आदमी तो कोनो गद्दारी उद्दारी करही यार? नी करन डेमचुल भाई, हम गद्दारी नी करन। तोर तो मोला अही आता रहिसे रे भाई। ले चल भाई चल, जल्दी जल्दी ना उखाने लाग दे मूंगफली ला। हाव हाव चल। जम्मो मूंगफली उखना जाही ना, तहाँ दुनों कोई बेचे जाबो न रे भाई, 100 के 1.5 किलो, 100 के 1.5 किलो कहि कहि के। हाँ, हाँ ना यार, ले ना चल चल, पहिली खनबो, मोला साग के नाम सुन के अभी ले भूख लगे के चालू हो गे। बने खने रहिहा भौजी, बने खने रहिहा मूंगफली ला। मैं तो खनत हंव गुड्डू, तुमन देखे रहिहो, खनत खनत चीरा झन डरहू। तभे कहत रहिसे डेमचुल भाई ह, ये डौकी एकदम न डायन हे, डायन कहिके। कइसे चुप हो गया गुड्डू? एके घाम एकरे खातिर कहिथों, मोला नी सकत तुमन, त मजाक झन करा कहिके। नहीं भौजी, नहीं, नहीं, मैं काम बुता म माते हों, त तुमन के आवाज हे ना, इहाँ तक नी आवत हे। अरे वाह, एतना कन ला तें उखान डारे अकेल्ला रे। तोला कइसे लगत हे? तुमन डौकी डौका जांगर चोट्टी जांगर चोट्टा हो, वइसने महू ला समझत हस तें हा का? नहीं, नहीं रे मोर दादा, मैं तोला वइसने नी समझत हूँ। ले चल चल, खने लाग, खने लाग। ये करिया भाई सुन न रे, मैं घर ले आत रहेंव ना, त फ्रिज के पानी ला जादा कन पी डारेंव, त मोला कस के सु लगत हे, मैं आंव का थोकन? थोकन का भैया, पूरा जा ना पूरा तें हा। बस भाई बस रे, ये दे जात हूँ, अउ तुरंत आत हूँ, तुरंत। जा ना बेटा, जा, जा, जानत हूँ तोर जांगर चोट्टाई ला मैं हा। अरे दादा, अई तो मौका हे मूंगफली ला पार करे के। डेमचुल भाई आधा घंटा के पहिली तो नी आय, त एको तसला मूंगफली ला हमर घर कुढ़ो के आ जात हूँ मैं हा। त ये निपोरी भौजी हा अपने म माते हे बही भूतही बरोबर। खनत रही भौजी, खनत रही। मैं एती एक तसला मूंगफली ला पार कर देत हूँ। अब देख बेटा तें हा, एक तसला मूंगफली ला तो मैं लेगत हूँ। बहुत करिया करिया कहिके अब चिल्लात रहिथस ना, अब देख तें। डेमचुल भाई, ये मूंगफली ला कोन जगह कुढ़हूँ, हाँ? आ ले ले, तोर ममा दाई के डौका आही, ओही ह बताही।